मैडम ने जीता है, जो इन्होंने 10 अप्रैल को टिकट किया था, 10। जय जोहार दीदी, कैसे हैं आप मन? कथा धनेश के बाबा आ चुके हैं। नमस्कार, जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज जो है मया दे दे मयारू 2 फिल्म के शानदार तीसरा दिन है, यानी कि सुपर संडे। और संगवारी हो, देख सकत हो मोर पीछे के माहौल, बहुत से लोगन मन जो है टिकट कटा के अंदर चल दिस। और आज भी मिलत है महिला मन के लिए जो है फ्री में कूपन। टिकट ले हव आप मन त मिलही सिर्फ और सिर्फ महिला मन ला कूपन। मिलत हवय स्कूटी जीते के मौका। और देख सकत हव ये आज के गाड़ी पार्किंग के व्यू ला भाई, किस तरीका से दृश्य है। और इधर से भाई देख सकत हव लोगन मन जो है बाहर में गाड़ी पार्किंग करे ल शुरू कर दिन, काबर के अंदर फुल हो चुके है। और अभी समय के बात करबो तो 12 से 3 बजे वाले शो ये फिल्म लगे। देख सकत हव संगवारी हो, महिला मन ला जो है मिलत है कूपन। किस तरीके से दिखात हूँ मैं आप मन ला इधर से। दे रहे, दे रहे, दे रहे। सिर्फ लेडीज के लिए। और ये इस तरीके से यहाँ कूपन दिया जात है। देख सकत हो संगवारी हो, ओमा कूपन में लिखे भी हुए, मया दे दे मयारू। ऐसे कुछ दृश्य। अभी अभी देख सकत हो धनेश के बाबा आ चुके हैं फिल्म देखे बर ग्रैंड से। जय हो बाबा, बने बने। पिक्चर देखे ला। कौन सा पिक्चर देखे ला आज का? अमन। हैं? मया दे दे मया दे दे मया ले ले। 2 के दे। कैसे बाबा? कैसे आज अभी आज पिक्चर देखे बर? हाँ, तो देख ना, संगवारी मिली तब आए होगा। सोनभैर से आए कैसे आज लाए भैया, इतना दिन रिलीज हो गया तब? हाँ, तो पैसा मिलिस कि नहीं मिलिस गा? हाँ? तो पैसा मिलिस कि नहीं मिलिस? हाँ, मिलिस हे पान बीड़ी कुर्ती। अभी तो अभी कौन से प्रोजेक्ट के तैयारी चलत है? अभी हमार मन के तब नहीं है गा। हाँ, मया दे दे मयारू गा। अच्छा। गाना सुने पिक्चर के? नहीं सुने भाई। अतका बड़ डोकरा तो पिक्चर देखे ला था। अरे पहली बार है भैया, मैं पिक्चर देखे। डोकरी मन कैसे लगिस हे पिक्चर के, डोकरी मन कैसे लगिस हे तोला? हाँ? पिक्चर के डोकरी मन कैसे लगिस हे? पिक्चर के डोकरी ने एक नंबर लगिस। लाइन देथे? हाँ। काय बात ले, ठीक है, जा। बैठ बाबा, ले, देख। तीप जाबे काम। जय जोहार दीदी, कैसे हैं आप मन? अप्रैल को इन्होंने टिकट खरीदा और शो को देखा। 11 अप्रैल की सुबह ये लकी ड्रा आप यूट्यूबर भाइयों के माध्यम से निकाला गया। इसमें से मैडम लकी विनर बनी है। मया दे दे मयारू और की टीम की ओर से मैडम को बहुत बहुत बधाइयाँ।